भाई सबके पैर छू के प्रणाम करतानी। तो बस रउआ सबसे यही रिक्वेस्ट बा कि जे भी हमके प्यार करेला, दुलार करेला, जे आशीर्वाद देला, जेकर आशीर्वाद से हम यहाँ तक ले पहुँचल बनी, रउआ लोगन से बस यही निवेदन बा कि अगर भोजपुरी भाषा के बचावे के बाद तो हमनी के सिनेमा के बढ़ावा देवे के पड़ी और भोजपुरी के हर कलाकार के सोचे के पड़ी और वो लोग इनके भी अपना भाषा के बेहतर करे खातिर इस सिनेमा इतना प्यारा बनल बा। एमे परिवार से लेके भाई से लेके हर उस समाज खातिर कुछ न कुछ बेहतर एमे दिहल गइल बा। चाहे वो गाना वो लोग सुनले ही बनी रजवा रे रजवा, जौना कि पहला गाना रिलीज भइल बा। तो बस हम रउआ सबसे यही अपील कइल चाहतनी कि रउआ सब इस सिनेमा हॉल तक जाई और हर कलाकार के प्यार करी और अपने भोजपुरी भाषा खातिर जौन भी हो सके रउआ सब अपना खातिर, अपने भाषा खातिर, अपना ये बबुआ खातिर जौना के रउआ लोग खेसरिया कहिले, तो खेसरिया खातिर बस यह उम्मीद बा कि रउआ लोग अपने भाषा खातिर जरूर सिनेमा हॉल थिएटर में जाए। और जहाँ भी नज़दीकी सिनेमा में ऑल ओवर इंडिया लागल भाई, तो जहाँ भी रउआ के नज़दीकी सिनेमा घर में लागल होके ओ जी जाके अपन प्यार और आशीर्वाद मेहरबान के दी। ऐसे जो बहुत ही प्यारा खूबसूरत ही फिल्म बनल बावे और सुशील भैया के आखिरी इच्छा रहे कि हमनी के जाई सा वहाँ के साथे प्रचार करी जा, लेकिन वहाँ के हमनी के बीच में नहीं खी।